अवामी न्यूज़ पारां अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त काज़ी अहमद लग क़ौमी शाहराह ते रेण शाख वटि हादसे सबबि अल्टो कार शाख में किरी पई, जंहिंखे बाहि लॻी वई आहे। बाहि लॻण सबबि 3 औरतूं, 3 ॿारड़ा ऐं 1 मर्द समेत 7 ॼणा सड़ी खाक थी विया आहिनि। हिक ई खानदान जा भाती हैदराबाद में ईद ख़रीदारी करे मोरो वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो आहे। अवामी न्यूज़ पारां अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त काज़ी अहमद लग क़ौमी शाहराह ते रेण शाख वटि हादसे सबबि अल्टो कार शाख में किरी पई, जंहिंखे बाहि लॻी वई आहे। बाहि लॻण सबबि 3 औरतूं, 3 ॿारड़ा ऐं 1 मर्द समेत 7 ॼणा सड़ी खाक थी विया आहिनि। हिक ई खानदान जा भाती हैदराबाद में ईद ख़रीदारी करे मोरो वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।